कि दारू बजारू चढ़ जाला हो त केहू के नियत बिगड़ जाला हो कि चल चखना के काम है घुघुनिया घुघुनिया क्यों ब्यास? इधर आइए। इधर के लोग आपको पसंद है? हाँ। कह रही है नहीं। इधर इधर आगे आगे भी नहीं, पता नहीं कहाँ जाएगा भाई। आइए कि दारू बजारू चढ़ जाला हो कटे भुगो के नियत बिगड़ जाला हो। दारू बजारू चढ़ जाला हो कटे भुगो के नियत बिगड़ जाला हो। दारू बजारू चढ़ जाला हो कटे भुगो के नियत बिगड़ जाला हो। चल चिकना के काम है घुघुनिया चल चिकना के काम है घुघुनिया। आए हाय नोट बरसेला तोहरा दुनिया हो नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर दुनिया नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर दुनिया। दारू बजारू चढ़ जाला हो केहू के नियत बिगड़ जाला हो। दारू बजारू चढ़ जाला हो केहू के नियत बिगड़ जाला हो। चल चखना के काम है घुघुनिया चल चखना के काम है घुघुनिया। आप लोग हो नोट बरसेला तोहरा दुनिया नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर दुनिया। बानी दीवाना कइले इहाँ सब लोग के हो इहाँ सब लोग के। बानी दीवाना कइले इहाँ सब लोग के हो इहाँ सब लोग के। नइखे दवाई कोनो ई वाला रोग के हो ई वाला रोग के। नोट बरसेला तोहरी दुनिया हो नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर दुनिया बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर हारमोनिया दारू बजारू चढ़ जाला हो केहू के नियत बिगड़ जाला हो। दारू बजारू चढ़ जाला हो केहू के नियत बिगड़ जाला हो। चल चखना के काम है घुघुनिया चल चखना के काम है घुघुनिया। हाइला नोट बरसेला हो नोट बरसेला हो नोट बरसेला तोहरा दुनिया जब हिलावे कमर